तो जय हिंद, जय छत्तीसगढ़ दोस्तों, आप मन के स्वागत हे मोर नया ब्लॉग में। आज हरे भाई दूज, गोवर्धन पूजा के अगला दिन हमन आए हन गाँव औरासी, ग्राम औरासी। दीदी मन यहाँ आए हन भाई दूज के दिन, हेमंत भी आए हन। तो हमन ला बुलाए रहिस, ये बहुत दिन से बुलात रहिस, आओ आओ करके। तो हमन काम के कारण बिजी रहेन तो नहीं आ पात रहेन। तो भैया बोलिस हे कम से कम भाई दूज के दिन आओ ऐसे करके। तो भाई दूज के दिन हमन आए हन दीदी भैया मन करा, सब करा। तो आज बाड़ी साइड आए हन अभी, वो साइड पूजा चलत रहिस, पूजा कंप्लीट हो गया, अभी बाड़ी घूम के आथन। तो ये हरे बाड़ी देख सकत हो, यहाँ इतना सारा पेड़ रहिस, सब गायब हो गया, पूरा कट गया। मैं सोचे बहुत सारा होही करके, अभी भी। अब बीच में का बैठे देख सकत हो, केला के पेड़ के नीचे। कति भाग गे, मोला देख के भाग गे साल। कुछ नहीं यार, मैं तो कुछ कुछ होही सोचत रहूँ, सब सूख गे। कैसे यार? ये देख, इतना सारा रहिस। ये पूरा नींबू के पेड़ देख सकते हो, इतना सारा। ये यूट्यूब है? नहीं। तो? ये कुछ नहीं है। पका पका तो नहीं है, पूरा कच्चा कच्चा दिख रहा है। मैं जाऊं? हाँ, इधर खेल सकते हो, इधर छुपने का बढ़िया है। हाँ, कांटा में पूरा हो जाएगा। देख सकते हो, इतनी पूरा फसल उगे, बहुत बेहतरीन लगथे इसी, मतलब ये सब ना सामने से भी अच्छा दिखथे, जो एकर ग्रीन कलर रहिथे ना, फोटो शूट वगैरह खिंचाए बर एक नंबर रहिथे। यहाँ से देखो, ए मन चले गे हे जाम तोड़े बर, देख सकते हो। ये बच्चा मन पूरा, ये भाई मैं सब आ गए हैं, देखो। तुमन का का खाथे रे? तो दोस्तों, जैसे कि देख सकते हो, मैं यहाँ घुस गे रहूँ फोटो खिंचाए बर। फोटो खिंचाए बर घुसे हूँ, काहे कि हरा भरा बहुत बेहतरीन लगत हे। अउ धान मन ला मद्देनजर रखते हुए यहाँ से रास्ता बने हे इसे, मतलब थोड़ा बहुत रास्ता बने हे नाम से बीच बीच में नहीं घुसे हन कि खराब कर देन ऐसे करके। तो मस्त फोटो खिंचा, मजा इसे पोस्ट वोस्ट कर दहा अगर बन करही तो, नहीं तो स्टोरी वगैरह डालहा है नाम से, और रख ले हो बस। चला। ए लइका मन पूरा कच्चा कच्चा बिही काट खात हे, पता है? कच्चा कच्चा ल खाए में मजा नहीं आवा यार, थोड़ा पक्का पक्का खाए में ज़्यादा मजा आथे, बतावे ला। तो अभी चलत हे थोड़ा देर पहली पूजा, पूजा ल जस्ट उठ के आयन हमन हा। सत्यनारायण भगवान के पूजा में बैठे रहेन हमन आज। मैं ज़्यादातर पूजा में कभी बैठा नहीं उतना ज़्यादा, मतलब 2 मिनट बैठ के उठ के चले जाता हूँ, लेकिन आज यहाँ पूरा बैठे रहो। मजा इसे सुने में भी कथा अच्छा लगथे कभी। तो हमन ला जाते जाते देख सकते हो, ये तरफ से बाड़ी का रास्ता, ये वाला जगह बढ़िया लगथे, यहाँ फोटो खिंचाए में मजा आ जाए, ऐसे सोचत हन। ये देखो, यहाँ एक आध ठो खिंचाथन, चलो फोटो। होगी। तो दोस्तों देख सकते हो, ये खिड़की मतलब बारी के पास मिली जाए, ये मैं फोटो खिंचा के उतना जगह नहीं है, फिर भी हमन घुस गए। ये हरे कोठा गाय वाला, लेकिन गाय मन यहाँ कोई नहीं है, तो हमन यहीं घुस के फोटो खिंचाथन। यार लोकेशन बहुत बेहतरीन लगथे, ऐसे खिंचाए में मजा आ जाए। तो फोटो खींच रहे, बंद कर ब्लॉग। कान खजूरा मन परेशान। चल। ओ भुन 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 भुन, भिनभिनाते मजा नहीं। कहीं भी घुस जाना नहीं। हाँ, इसको बोलते हैं क्या, फोटो शूट करने के लिए कुछ भी करेगा, इंटरटेनमेंट के लिए कुछ भी करेगा। जा। तो यहाँ ये बैठ गए कर फोटो खींचे बर आ गया हूँ मैं। देखो, ये बच्चा मन परेशान कर दे, देखो सब, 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 सब फोटो खिंचाथन ते मन खड़े हो। होगी, देखो एमा फोटो खिंचाथन, लेकिन एमा जगह नहीं है। तुरंत यहाँ वाइड एंगल नहीं है ना मोर फोन में, नहीं तो मस्त बनतिस यहाँ से खिंचाए। ये मन ऊपर चढ़ गए, ये मन ला भी देखा तो, तो मन फोटो खिंचा। नहीं। का का खात हो? हाँ, दोनों जुड़वा बहन हो? नहीं दादा। ता कौन सा हो दादा? का हो दादा? एक झन के रिया, एक झन के मिली। कि रिया मिली? रिया मिली। पीहू। पीहू। आओ। मोला ला जान ले। रिया मिली। मिली, मिली। मिली? किसको मिली? रिया को मिली, मिली। मम्मी पापा को मिली। कुंभ के मेला में बिछड़ गई थी, अब मिली। कैसे मिली? ये बच्चा मन भारी गेच ले हंसथे यार एकदम। डांस कौन करता है, डांस? हे, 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 मस्त हंसती। हम लोग तो देखे हैं वीडियो डांस वाला। कौन डांस करता है? नहीं देखे इस वीडियो डांस वाला? हाँ, एक डांस वाला वीडियो देखे रहूँ मैं। कहाँ का? हम लोग देख वहीं का। वहीं का। करती है डांस वहाँ का। वहीं का। वहाँ का। वहीं, वहीं का। बस्ती घर का। वहाँ का नहीं, वहाँ का। डांस कर रही थी ना, पकड़ तो, कैसे डांस करती। निबोड़ा, निबोड़ा, निबोड़ा। ऐसे वाला डांस। निबोड़ा, निबोड़ा, निबोड़ा। ऐसे डांस करती है ना, वही वाला। हाय राम। भवाय मयो भवाय मयस्कराय नमः शिवाय शिवतराय शिवाय नमो नमः। तो ये मन आगे हम दीदी यहाँ और चलथन अंदर। ये हमर दीदी खाना वाना खाए के बैठे के टाइम आगे, देख सकते हो यहाँ बैठथन। समय के मद्देनजर रखते हुए अब यहाँ बैठबो हमन। ये अपना आ गया छोले पूरी, चना आलू, और ये भाई बैठे हुए। तो ये हमर दीदी हरे, देख सकत हो, नया कपड़ा नहीं पहनी अच्छा वाला। मैं बोले हूँ नया कपड़ा पहन के रहिबे आज भाई दूजे कहिके, तो काला काला पहन के रखे, वो भी पिंक कलर के पहने हैं एकदम। हम लोग एकदम बेरोजगार होते दोनों के दोनों, है ना दीदी? और वो दीदी कहाँ है? वो दीदी वो साइड है बस। श्वेता। उसको भी बुला के आती। श्वेता। तो ये हेमंत भैया हरे और दीदी मन हरे, तो हमन भाई दूज में आ रहे हैं यहाँ। और लास्ट में जाते जाते विदाई के टाइम आ गए हमर मन के, तो वीडियो बनात जात हूँ। तो चलथन अउ मिलथन कभी, आबो भैया करा हम। तो हमन थोड़ा देर पहले गए रहेन, बाड़ी ये साइड से जाते, बाड़ी साइड पूरा घूम के आए हैं, जो फोटो वोटो खिंचात रहेन। ये घर हरे भैया के, और यहाँ मंदिर जो है ना, वो नया बने है, तो ओकरो उपलक्ष्य में आज भाई दूज में पूजा वूजा होइस हे सब। मैं उतना टाइम सब मेहमान मन रहिस ना, तो अंदर ला दिखाए नहीं हूँ, ये नाम से रिलेटिव मन जितना आ रहिस भैया यहाँ के, तेकर से। क्या दीदी, काबर हंसत हस देख के? ये दीदी रंगोली बनाए डर मा, फूल ला इकट्ठा कर करके बना दे, देखा। अब हाँ, फूल से बनाए हैं, फूल मुरझा गए, लेकिन कैसे कर? हाँ, रात कन के, रात कन अच्छा दिखत है। देख रहे। तो ये देखो, ये साइड हरे मंदिर, ये नया बने ना, ये नाम से पूजा वगैरह होइस हे, ये देख सकते हो। ये भैया यहाँ के मंदिर। हाय। हाय। ये मौसी हरे। हाँ। श्वेता दीदी की मौसी। हाँ, मौसी। ये घर में हमन हा 1-1.5 महीना रहे हन, पता है, मतलब कुछ काम रहिस ओ समय, त हमन पूरा 1-1.5 महीना बिताए रहेन यहाँ। भाई भाई, बहुत झन दोस्त यार, भैया दीदी सब, सब रहेन, मस्ती वस्ती करत सब 1-1.5 महीना बिताए रहेन टाइम। तो यहाँ आना जाना कभी कभी लगे रहिथे, ये नाम से आए हन भाई दूज मा, और बहुत अच्छा लगिस हे आके। अब हमन जाबो यहाँ से कहीं, अउ कौन साइड जाबो वो भी नहीं पता। हाँ, घूमत हमर मामा गाँव साइड जाबो, ऐसे सोचत हन, लेकिन अब देखथन। 2 मिनट, ठीक। तो जाते जाते 2 मिनट रुकवा ले हमन ला। मैगी बना के आवे लगा 2 मिनट में। ये दीदी कहाँ भागत हे? ये दीदी कर ना मैं वो वाला गोठियाता हूँ, जैसे हबीबी मन नहीं गोठियाथे। हाँ, कभी कभी, "क्या यार, तुम क्या करती यार?" ऐसे वाला, तो ऐसने गोठियाता हूँ मैं, मस्त मजा आथे, मस्ती मजाक। ये नाम से वैसी भाषा। तो अभी हमन आ रहे हैं गांव, गांव का नाम है औरासी। ये हवय चुचरुंगपुर चिराही, यहीं पास पड़थे, पलारी से थोड़ा अंदर है तरफ। तो ये गांव में रहेन हमन दीदी यहाँ। अब एकर बाद हमन जात हन जरवे संडी, मतलब जरवे गांव जात हन, संडी के पास में है, तो वहाँ चलथन। आज सोचत हन अब ये तरफ आए हैं तो यही तरफ से मामा यहाँ चल दन, काबर कि 2-3 साल ले ज़्यादा हो गया हमन गे नहीं हन, तो घूमत घामत दोनों भाई जाबो ऐसे करके। और यही त्योहार के सीजन है, तो अभी सब भाई मन आए होही ना, ये नाम से मिले के बहाना भी चल देथन। हाँ, सबसे मिलना जुलना ज़्यादा अच्छा लगथे दोस्त भाई मन करा, तो ये नाम से जात हन। ते हमन पहुँच गेन यहाँ जरवे गांव, संडी के पास जो हवय, ये हमर मामी हरे, और वो भाई मन खड़े हे, देखा, और ये शुभम हवय। तो हमन आज यहाँ कुछ प्रोग्राम वगैरह है, तो लगे हाथ प्रोग्राम ला तुत्ता हमन देखन नहीं। खैर, अब भाई मन सबके सब आ रहिथे त्योहार मा, घर तो सब करा मिल लेबो, ऐसे करके 3-4 साल बाद त आ रहे हन, मस्त घूमबो आज। अउ ये दे भाई मन हवय। तो ये हरे हमर बड़े मामी मन के घर। अब हमन जात हन छोटे मामा यहाँ। एती बैठे हमर मामा, देखा, अउ ये छोटे मामा के घर। तो मस्त हमन घूमबो फिरबो आज। रुक जा, रुक जा। तो अभी हमन आए हन घूमत घूमत, एती मड़ाई वगैरह चलत हे, फुल भीड़ हवय। तो अभी हमन सब चीज याद करत हन, पता है कि पहली जब छोटे छोटे रहन ना, तब आतेच रहन हमन। तो यहाँ ऐसे चीज रहिस हे, यहाँ ये बैठा है। और यहाँ ये गांव के खासियत ये है कि नवरात्रि में पहली बहुत भव्य तरीका से टेंट जो है ना, गुफा गुफा बन के आवा है, मतलब गुफा के अंदर से बना के बोरी बोरी में ऐसे ऐसे डेकोरेट करे रहा ना, कई तगड़ा टाइप के। और कई मूर्ति बैठे है तगड़ा तगड़ा। अच्छा, अभी ना कुछ साल बंद हो गे रहिस, यहाँ एक वो हो गे रहिस, नाव मन हा पलट गे रहिस ना, तो खत्म हो गे रहिस। कोई कोई तब से है ना नवरात्रि ला उतना अच्छा से नहीं मनातिस हे, लेकिन अब फिर से चालू होने वाला है, तो नवरात्रि में आबो हमन दिखाबो मस्त तगड़ा हुआ है ना यहाँ की, मतलब बता नहीं सको, इतना अच्छा है, दिखा सीधा बनी तो फिर। शाम कन इसने घूमे बर आ रहे हैं हमर भाई मन करे, घुमावत हमन। धिन ताड़, धिन ताड़, धिन। ऐसी मजा आथे, घूमत हन यार एती ओती। अउ माहौल भी बहुत बढ़िया लगत हे यहाँ आके, काबर कि दिवाली हमर ना 2 दिन में खत्म हो जावे। अब तुलसी पूजा ल उतना ज्यादा सेलिब्रेट नहीं कर सकत रहेन। पहली का है, दिवाली मनान, लक्ष्मी पूजा, ओकर बाद गोवर्धन पूजा रहे, हमर खत्म हो जाए। लेकिन ये साल के दिवाली, लक्ष्मी पूजा, लक्ष्मी पूजा के बाद एक दिन गैप रहिस ग्रहण के कारण, ओकर बाद गोवर्धन पूजा होइस हे। अब गोवर्धन पूजा के बाद भाई दूज मनाए लागेन, ओकर साथ ये वाला गाँव आगेन, मामा गाँव। तो यहाँ भी मस्त भाई मन कर साथ रहिबो, घूमबो उमबो, तो मस्त मजा आगे, सेलिब्रेट तगड़ा हो गए दिवाली। हमन खड़े हन चाट खाए बर। भैया ल बोलत हन, भैया चाट अइसे कहत हे। भैया भी देखा, भैया चाट अइसे कहत हे, देखत हे बेचारा। भैया चाट बना अइसे कि केहेन त जल्दी जल्दी में चाट बनावत हे। खस्ता चाट बनत हे, वो मस्त लगी, अइसे लगत मोला देख के। ये प्योर इमली के चाट। हाँ ना, गाँव मन में बैठथे जो लक्ष्मी माता के मूर्ति बैठथे बहुत जगह। यहाँ तो लक्ष्मी, गणेश, सरस्वती तीनों के बैठे हे। अउ विसर्जन होथे तहन ओकर बाद मोला खुद नहीं पता रहिस हे, आज पता चलिस कि गाँव म तो लक्ष्मी माता भी बैठथे करके दिवाली टाइम में। ओकर बाद विसर्जन होथे, त गाँव में तो बेहतरीन तरीका से दिवाली समझ लो। हमर का हे कि दिवाली के अगला दिन गोवर्धन पूजा करथन, ओकर बाद दिवाली थोड़ा समापन टाइप के हो जाथे, समापन मतलब त्योहार खत्म टाइप, तुलसी पूजा के वेट करत रहिथन। अउ यहाँ तो मस्त दिवाली, फिर गोवर्धन पूजा, गोवर्धन पूजा के बाद यदि मेला मड़ई वाला होथे, ओकर बाद अगला दिन विसर्जन, फिर अउ मतलब कुछ ना कुछ होते रहिथे, तो अउ अच्छा तरीका से मनाथे, तइसे लागथे। त अभी हमन ह फोड़त हन फटाका ए मेरन। वो दे भाई फोड़ के आवत हे। अभीचे मैं जलाए हूँ, मतलब अब फिर ये दे जलाए। मस्त आवाज गूंजथे नाम से, ऐसे ही लगथे कि पूरा बिजली गरजत हे तैसे टाइप के। फटाका, फटाका मार। अभी मैं फोड़ों ना, पूरा गूंज गए। देखो, वो तरफ अइसे लगत हे। कांच वाच मत फट जाए। हाँ। वो तरफ अइसे लगत हे, बिजली उजली गिरत हे टाइप। पूरा डब्बा में इतना सारे सब ला खत्म कर देथन। मस्त मजा आए। हमन ना बहुत टाइम ले एक से एक एक्सपेरिमेंट करथन, डब्बा वब्बा सब ला उड़ा उड़ा के जैसे तैसे। मस्त, मस्त। बाल्टी कती यार? हाँ, गोबर में, गोबर में, गोबर में जला। कहीं भगो, कहीं भगो। जला। जला दे। भगो रे, जो गोबर वाला लगती है, भगो, भगो। भाग, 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 भाग। पूरा धूल में लगाथे, धुर्रा, धुर्रा छटकी देखा। कार में भाग रे! भागो बे, कार के पीछे भागो। देखे, बोले नहीं, यहाँ तक छिटकी है। लगिस का चट्ट जी।